ಸಿಲಿಂಗ ಜಗ್ಯ ಹಾ ಅವಳಿ ಹಾ ಕಾಲೇನಿ ಎಲ್ಲ ಹೊಸಾದ ಜಯ 40 ಟನ್ ಉಸ್ಪಿ ತಾಕ್ತಾ અગિયાર ખાન 11.5 ખાન ગીલા ને રાગો ને આપાહીને હા એટલે હારો આખો તો જી આખો મુક્કા કાઢી લેજે એ આખો તને બોલો વાત બાકી દેખાય નહીં એટલે જાયંગે કોને જે गाल पहली गाड़ी हाँ उसने काटा फिर थोड़ा पड़े तो फुला माने काढी लेना का जो टालेला नाही काय तिकडे फिरणे ना हा गायडा म्हणा है ना है ना वारी पडे म्हणे हा नसीब हारो ओलो टाइम दियो न तो लो हम बहुत तो पतले जाता